संस्था जो आज हिरक महोत्सव तसेच देशाचो आज स्वातंत्र्य दिन जो 78वा स्वातंत्र्य दिन हे दोन्ही मिळून आयचो सेलिब्रेशन तुमकां सगळ्यांक उपस्थित खूप खूप शुभेच्छा. आयच्या ह्या खास करून कार्यक्रमाक उपस्थित ह्या संस्थेचे प्रेसिडेंट गोवेकर सर तसेच चेअरमॅन आमचे केशव मांद्रेकर, माझे पंचायतीचे उपसरपंच तारा आटवडकर, आमचे पंच सदस्य हांगालो ह्या भागाचो पंच सदस्य राजेश मांद्रेकर, जायते संस्थेचे पदाधिकारी आणि उपस्थित हांगा टीचर्स स्टुडंट्स. आयचे मुखेल सोयरे माननीय आमदार रणजितभाई आरोलकर तसेच ZP मेंबर काही कारणास्तव प्रोग्रामाक लागून भायर सरले. सो खंय तरी प्रोग्रामांचे लायन आनी लेंथ कितें तरी हालता अशें आमचे सेक्रेटरी म्हणटाले, पण भिवपाची गरज ना. मांद्रे विलेज पंचायत सुरवाती पासून तुमच्या बरोबर आसा, शेवट पर्यंत तुमच्या बरोबर रावतली.